हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। कर ले तैं वादा गोरी, कर ले करार, कर ले तैं वादा गोरी, कर ले करार, झन तैं भुलाबे मोला वो। बंजारे गाँव ला बिरजी से नाव ला, बंजारे गाँव ला बिरजी से नाव ला, पूछत आबे तैं हा वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन ह देखत हो मनोहर पटेल यूट्यूब चैनल और मैं हरव मनोहर। और आप जम्मो झन ला पता हवे कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और हमर देश के जितना भी लोक कलाकार हवे, संगीतकार हवे, उमन ला अपन चैनल के माध्यम से आप सबके बीच में लाथन, रूबरू कराथन और उमन मन के जितना भी संगीत से जुड़े हुए जो सफर रहिथे, कैसे करके आगे बढ़िन, कैसे शुरुआत करिन, सब कुछ आप मन ला ये इंटरव्यू के दौरान देखे बर और सीखे बर मिलथे। बहुत ही प्रेरणादायक इंटरव्यू होथे, जेकर से आप मन ला बहुत कुछ सीखे बर भी मिलथे। और हमर साथ में एक युवा जो कलाकार हवे, भी नवा नवा कलाकार हवे, जो संगीत के क्षेत्र में रुझान रखथे, एकर मन से भी गोठ बात करबो, कहाँ के, कैसे संगीत के प्रति एकर मन के रुझान हे, सब कुछ आप मन ला हमर ये इंटरव्यू में देखे बर मिलही। तो बृजेश मरावी जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल में स्वागत हवे। जय जोहार जी। जी। तो मरावी जी, आप मन के तो गोठ बात के सिलसिला अभी हमर मन के चलबे करी, ओकर से पहले हमर दर्शक मन ला आप मन ह एक आध सुघर असन गीत सुनाय रहिते, फिर हमर जो गोठ बात हे ला सरलघा हमन ह आगू बढ़ाय रहितेन। ये मोर सबसे पहले रिकॉर्डिंग रहिसे हमर BR recording, BR studio से। ये चले हवे। तैं ह मया कर ले वो, तैं ह प्यार कर ले ना, तोला सुरता आही त रानी, तैं मिले ला आबे ना। तोला मया होही त टूरी, तैं देखे ला आबे ना। जी, बहुत ही सुंदर आप मन के ये गीत। तो मरावी जी, सबसे पहले तो आप हमर दर्शक मन ला ये बताओ कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे? मोर जिला डिंडौरी पड़थे और प्रॉपर मोर गांव है बंजारटोला और थाना गाड़सरी पड़थे। प्रॉपर मैं यहाँ गाड़सरी में रहता हूँ। और आप मन ये संगीत में कैसे रुझान करे हो, कैसे आप मन ये संगीत से जुड़े, काखर भी संगीत से आप मन प्रेरित हो रहे हो? सबसे पहले मैं जब 15 साल के रहे हूँ, जब मैं यहाँ संचालक करत रहे हूँ पुराना वाहिनी में। अच्छा। और उसके बाद फिर मैं यहाँ धीरे धीरे करके रामायण चौपाई गाथा होत रहिस, हाँ। हम जात रहे हैं टीम बना के। उसके बाद मैं फिर धीरे धीरे करके अपन अलग पार्टी कर ले रहे हूँ, अपन छत्तीसगढ़ी पार्टी अलग कर ले रहे हूँ, जेकर नाम है मोर मया के संसार। तो धीरे धीरे करके मैं यहाँ अपन अलग करके कार्यक्रम चलाने लगे। और आप मन पहला रिकॉर्डिंग कहाँ कराए रहे हो और कौन कौन सा आप मन के गीत रहिसे, बताए रहिते हो? मैं पहला रिकॉर्डिंग BR studio Dindori SK Parashar के पास कराए रहे हूँ। उस समय स्टूडियो भी नया रहिस, चैनल भी नया रहिस। उस समय कराए रहे हूँ। वो में रहिस मोर चार गीत रहिस, एक जस रहिस और तीन छत्तीसगढ़ी रहिस। और अभी तक आप मन के टोटल कतेक सारा गाना रिकॉर्डिंग हो चुके हैं, दर्शक मन के बीच में कितना गाना आप मन ह लॉन्च कर चुके हैं? मोर आठ गाना टोटल लॉन्च हो गए हैं। दूसरा कैसेट में भी चार चार गाना निकाले रहे हूँ मैं, हाँ। दूसरा बार में पेंड्रा से भोलू भाई के पास से, उमक भी बहुत गाना चलिन। और अभी अवइया दिन में, आने वाला दिन में आप मन अउ कौन कौन सा नवा नवा जो गीत संगीत है आप मन दर्शक मन के बीच में लेके आने वाला हवा? अभी मोर गाना बहुत लिखे तो बहुत हूँ, पर धीरे धीरे लाहूँ, काबर कि अभी मोर पास टाइम नहीं है रिकॉर्डिंग करे के पास। एक मतलब मैं धीरे धीरे करके लाहूँ नवरात्रि सीजन में। जस बहुत सारे जस भी हैं, छत्तीसगढ़ी हैं, ददरिया हैं, गोंडवाना भी हैं, तो धीरे धीरे करके मैं लाहूँ। और आप मन की उम्र की बात करें तो बता देते दर्शक मन ला, अभी आप मन की उम्र कितना हवे? अभी अप्रैल में 4 तारीख को मोर 19 साल स्टार्ट होही। अच्छा, और आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा की बात करें तो कहाँ तक के आप मन के पढ़ाई लिखाई होय? मोर पढ़ाई 12वीं पास। और कॉलेज में एडमिशन करा, तो कुछ वजह से मैं नहीं पढ़ पाया, अगले साल से फिर पढ़ाई स्टार्ट करूँगा। तो आप मन के और परिवार में कौन कौन है, भी बताए रहिते हो? मोर फैमिली में पाँच लोग रहिथे, मम्मी पापा है, मैं हूँ और एक छोटे भाई है, छोटे बहन है। तो आप मन के अगर संगीत की बात करूँ तो बचपन से ही आप मन ला रुचि रहिसे कि आप मन ह कोई अउ ला देख के सीखे? नहीं, सीखे तो मैं खुद से हूँ, क्योंकि कोई नहीं सिखाए नहीं। 10 साल की उम्र से पूरा शौक रहा है। जेन अपन छत्तीसगढ़ के गायक हैं, हाँ। जैसे श्याम कोटलिया हो गए, गोपीलाल गेंदले हो गए, रज्जू मनचला, ओके बेटा रितेश मनचला है। कहाँ से मैं यहाँ देख देख के, देख देख के सीख गए हूँ। सिखाने वाले कोई नहीं है। और आप मन के प्रोग्राम भी चलथे, तो अभी तक आप मन कितना प्रोग्राम कर ले हो, कहाँ कहाँ प्रस्तुति दे हो आप मन ह? मैं गाना रिकॉर्डिंग नहीं करने के पहले समथिंग नहीं तो 20-25 तो कार्यक्रम करे रहे हूँ 15 साल की उम्र में। जब गाना रिकॉर्डिंग होने के बाद में कार्यक्रम की बात किया जाए तो 30-35 कार्यक्रम कर चुके हैं। और उसके बाद फिर अभी भी है, कल परसों तक है। अच्छा, तो अभी तक के आप मन के वो कौन सा गीत है जो ज़्यादा चले यूट्यूब के माध्यम से, दर्शक मन ज़्यादा पसंद करे, गा के थोड़ा सुनाए तो? बंजर टोला गाँव मा, बरगी परछाँव मा, करमा नाचे ला आबे वो, हाय वो करमा नाचे ला आबे ना। बंजर टोला गाँव मा, बरगी परछाँव मा, करमा नाचे ला आबे वो, हाय वो करमा नाचे ला आबे ना। तो मरावी जी, आप मन जब ये संगीत लाइन में आगे बढ़े तो आप मन ला आपके परिवार के कैसे टाइप के सहयोग मिले रहिस हे? का कहिथे आप मन के परिवार के मन ह? फुल सपोर्ट मिले थे भैया। जब पहले रिकॉर्डिंग करत रहे हूँ तो पापा दे रहे पैसा, और उसके बाद धीरे धीरे करके फिर अगला दूसरा बार निकाले हूँ जब, तो मैं खुद से निकाले हूँ कार्यक्रम के पैसे से। और आप मन ला कैसे लगथे अब जब आप मन संगीत से जुड़ चुके हैं, दूर दूर आए जाए ला, बड़े बड़े लोक कलाकार मन से मिले के मौका मिलथे, तो कैसे टाइप के आप मन ला अनुभूति होथे, कैसे आप मन के अनुभव हवे? बड़े बड़े कलाकार मन से मिल के खुशी होथे, काबर कि जिन चीज हम नहीं जाना, तेन चीज उनसे मिलथे, हमन ला सीखे ला। और जैसे कहीं भी कार्यक्रम लगथे हमारे छत्तीसगढ़ के कलाकार मन के, तो हम जाथन देखे ला, तो देखथन कि अपन एमपी के कलाकार जितना है, तेमा से उनकर बोली भाखा हर एक चीज अलगे होथे, तेन सब सीखे ला मिलथे हमन ला। एके ले छत्तीसगढ़ के कलाकार मिलथे तो बड़ा खुशी होथे कि हमन उनकर बारे में जानथन थोड़ा बहुत, कैसे होथे, का होथे, हमन ला खुशी होथे। और मरावी जी, हर कोई इंसान के पीछे आगे बढ़े में एक विशेष इंसान के हाथ होथे, योगदान होथे। तो आप मन के आगे बढ़े में काकर मन के सबसे ज़्यादा योगदान रहे हवे? आप मन ह कौन ला एक बताए थे? हो गए, संदीप मरावी हन है और वो संचालक है मोहन भैया। बस इन्हीं मन है जिन आगू थोड़ा बहुत बढ़ात हे मोला। बाकी गाना लिखत समय, फर्स्ट एल्बम बनाए रहे हूँ, उस समय कोई नहीं रही, अकेले करे रहे। बस अभी मिल गए हैं मोला, गायिका है जिन, शालू काम करके। बस हो गए, दो जन मिल के हमन कर लेथन कार्यक्रम अपन। और आप मन और अभी युवा हवा और ये क्षेत्र में, ये फील्ड में आ चुके हो, तो आगे कुछ विशेष सोचे होगा कि संगीत लाइन में करे जाए तो का का सोच के रखे हो आप मन? हाँ, सोचे तो बहुत कुछ हूँ, फिर धीरे धीरे करहूँ। काबर कि अभी यहाँ भी आता हूँ, ठीक है, तो मैं सोचे हूँ कि यहाँ के बाद धीरे धीरे करके यहाँ भी एक बनाहूँ गाना। उसके बाद फिर मन गोंडवाना गाना है और करमा है, ददरिया है, लहकी है, हम धीरे धीरे करके गावत रहिबो नवरात्रि टाइम में। काबर कि अभी टाइम नहीं है, टाइम के साथ साथ में हमन ला फिर अभी खेती करी आदमी आन, हाँ। तो टाइम भी नहीं मिल पावे। अच्छा। हाँ। तो आप मन ह संगीत के अलावा अउ का का करथव, थोड़ा से बता रहे थे विस्तार से। संगीत करथव, हाँ। और एकर साथ में हो गए खेती बाड़ी है घर में, खेती बाड़ी कर लेथव। ओके बाद फिर हो गए फर्नीचर है, दरवाजा खिड़की वाला, यहाँ भी कर लेथव। और साथ में पढ़ाई भी करत रहे हूँ, लेकिन आज से छूट गई है, अगले वर्ष से फिर चालू करहूँ। अच्छा। तो मरावी जी, एक आप सुघर असन आप मन ह अउ गाना हमर दर्शक मन ला सुना दे रहे थे, फिर हमर जो गोठ बात के सिलसिला हे ला विराम दे रहे थे, वो आप मन से हमन ह विदा लेवे रहे थे। हमारे भोलू भाई के स्टूडियो से सुनाता हूँ। सुना रहे थे। कर ले तैं वादा गोरी कर ले करार, कर ले तैं वादा गोरी कर ले करार, झन तैं भुलाबे मोला वो, बंजारे गाँव ला बिरजी से नाव ला, बंजारे गाँव ला बिरजी से नाव ला, पूछत आबे तैं हा वो। बंजारे गाँव ला बिरजी से नाव ला, पूछत आबे तैं हा वो। ये बहुत ही सुंदर आप मन के ये परिचय गीत हमारा अभी जी, और आप मन ला भी धन्यवाद जो आप मन हमारे चैनल में आए और अपन मन के जो सफर हवे आप मन हमर दर्शक मन के बीच में रखे। तो जितना भी दर्शक हवे आप मन ला सुनत हवे, आप मन ला के गीत ला पसंद करथे, आपके चाहने वाला है, ओकर मन से आप मन ह और कुछ कहना चाहा, कुछ अपील करना चाहा, कुछ मैसेज देना चाहा? जी, मोर जम्मो देखइया संगवारी मन ला, हमार गाना ला सुनइया ला यही कहबो कि हमार गाना जन निकले, तेला माया दुलार देव। काबर कि जब जनता देखथे, माया दुलार देथे, त हमरो शौक ह और होथे कि हाँ, हम ऐसे गाना लिखते हैं, ऐसे करते हैं करके। काबर कि हमार जम्मो संगवारी मन ला, देखइया मन ला यही प्रार्थना है कि हमार जितना भी गाना निकले, तेन ला आशीर्वाद प्रदान करें। धन्यवाद आप मन का। और हमारे चैनल के बारे में भी आप मन कुछ कहना चाहो? और मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला जम्मो संगवारी मन से निवेदन है कि हमारे छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के जम्मो युवा और जवान कलाकार मन ला रूबरू कराथे। हमारे मनोहर पटेल की यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन के बटन ला क्लिक करके हमारे बटन ला दबाओ। काबर कि हमारे युवा कलाकार मन के या कोई अभी नहीं जानत हे कलाकार को, वह भी हमारे मनोहर पटेल भैया की यूट्यूब ले पहचान परिचय हो जाता है। जी, धन्यवाद आप मन ला भी, और आप मन ला विशेष जो आप मन समय दे हमारे चैनल में आके, धन्यवाद है आप मन ला। धन्यवाद। तो संगवारी हो, आप सब ला पता हवे कि हम अपन चैनल के माध्यम से ऐसे ही नवा से नवा, जुन्ना से जुन्ना, जम्मो प्रकार के विधा म गवैया कलाकार मन ला, चाहे कोई सिंगर हो, चाहे कोई रचनाकार हो, चाहे कोई भी विधा म संगीत से जुड़े हो, ओखर मन के इंटरव्यू करथन, ओखर मन से आप मन ला रूबरू कराथन। और हमर छत्तीसगढ़ के दूर दूर, मध्य प्रदेश के दूर दूर जगह में जाके इंटरव्यू करथन, तो आप मन ह भी हमन ला सपोर्ट करव, चैनल ला सब्सक्राइब कर ले रहियो, जेकर से आप मन ला नवा नवा वीडियो जब भी हमर आही, आप मन ला देखे बर मिलत रही।